कितना वाला टिकट लिए? 1600, ज्यादा पैसा। पैसा कहाँ से लाए? धान बेचे थे तीन बोरा। नमस्कार, जय जोहार। संगवारी हो, क्रिकेट के प्रेमी त आप मन कई तरह के देखे हो, कोनो छक्का मारथे त एकदम खुशी से उछलथे, कोनो चौका मारथे एकदम खिसल जथे। लेकिन यहाँ एक ऐसे प्रेमी, एक ऐसे क्रिकेट प्रेमी से आप मन ला मैं मिलाना चाहूँ, आप मन ला दिखाना चाहूँ, जो अद्भुत है अपन आप में, एकदम कलात्मक। वो ह दरअसल बात ऐसे है कि वो लड़का ह अपन बाबू ती ले पैसा मांगिस टिकट बर, लेकिन ओकर बाबू मना कर दिस गा। जानथो ना बाबू मन कैसे होथे। त ओ टूरा ह अपन दोस्त मन तीर पैसा नहीं मांगिस, ना अपन रिश्तेदार तीर मांगिस। ए का करिस हे, गुस्सा हो गे अउ अपने घर के तीन बोरी धान ला बेच दिस। जी हाँ, तीन बोरी धान ला बेच दिस अउ ओकर से पैसा मिलिस, तेकर लिस वो टिकट। अउ वो टिकट मिल भी गे भाई बड़ा चमत्कार से। अउ वो देखे ल जाथे मैच। कितना वाला टिकट लिए? 1600, ज्यादा पैसा। पैसा कहाँ से लाए? धान बेचे थे तीन बोरा। तीन बोरा धान बेच के क्रिकेट मैच देखने के लिए टिकट खरीदे हैं? हाँ। इतना क्या जरूरी था भाई? भाई, मेरा हीरो आ रहा है। अच्छा, आपका हीरो है रोहित शर्मा? हाँ। और आपके जाते जाते कहीं रोहित शर्मा आउट हो गए आपके? नहीं होगा, कैसे होगा? नहीं होगा। मतलब तीन बोरा धान बेच के आप टिकट लिए हो यार, घर वाले कुछ नहीं बोले? नहीं बोले हैं, चुपके से लिए हैं, जानबूझ किए हैं। अच्छा, घर वाले को बताए भी नहीं हो, चोरी चुपके तीन बोरा धान बेच दिए। हाँ। वाह, गजब गजब इस देश में लोग रहते हैं भाई साहब। अइसनहा घलो क्रिकेट प्रेमी होथे भाई, अपनेच घर के धान के बोरी ला बेच के बेचारा अपन एंजॉय भरे जिंदगी ला जीस हे अउ बिकट मजा आइस कहाथे। एला खुद आप मन खुद सुने हो, त आप मन हा कति बले जुगाड़ करे हो पैसा बर आज के टिकट के, जरूर बताहू।